अइसने जइसे आप मन कथा सुनत हो, तइसने एक झन लइका, 7 साल के लइका ए कथा सुने ला आय। आखिरी दिन कथा होत रहय, अउ आखिरी दिन कथा होत हे ना, समापन के दिन, त वो चौपाई बोलत रहय कोन? वो कथा वाला बोलत हे का, उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। वो रामायण में लिखाय हे, शंकर जी हा पार्वती मैया ल बताय हे, देख पार्वती, ये दुनिया में भगवान अपन हे, तहन जगत ह सपना के बरोबर हे। उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। ये जगत सपना के बरोबर हे, केवल भगवान अपना हे। अइसे किहिस तेला वो लइका वो चौपाई ल धर डारिस। देखो, पढ़बे तेमे जतका याद नइ होय, ततका सुनबे तेमे आनंद आथे जी रामायण ह। वो लइका वो चौपाई ल धरिस, अउ प्रसाद आरती पूजा होइस, अउ खात खात जात जात वो चौपाई ल गात जात हे ओहा। तब उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। वो लइका जात जात सोचे लगे, हे भगवान, शंकर जी कहे जगत सपना, केवल भगवान अपना, अउ जगत सपना है, उसके लिए क्या कमाना किहिस ओ। वो दिन ले काम बूता बंद ओ लइका के। त वो 7 साल के लइका का कमात रहिस होही? दई ददा मर गे रहय जी। पांच झन भइया भौजी, भइया मन नौकर लगे, अब ये नानचन लइका रहय ते कोटना म पानी भर दे, बइला भइंसा बर पेरा नान दे, वहू बूता बंद ओ दिन ले। जगत सपना है, उसके लिए क्या कमाना, केवल खाना। अब एको कनी थोरे खाय वो, 2.5 किलो के। वो लइका 2.5 किलो खाय गा, पांच झन भौजी हलाकान होगे, वो रांधे तेल सबो ल झर दे। कइसे करबो या, एकर मारे त हमन मरिच जबो, एक जुआर के खवई में। एक काम करबो, कइसे लइका रही नहीं त हमन रबो की। रात के ओकर घर वाला मन कमा के आइन गा, अउ आइन कमा के तहान खा पी के सुता ततकी जुआन कहे लगे अपन अपन घर वाला ला, हमन नी रहन किहिस, वो तो सुनता बंधा रहय पांचों देरान जेठान। ओकर घर वाला सुतत रहय ते रट पटाक उठ गे। कइसे कथस? कथे, हमन नी रहन त बिहाव हो के आय हस का? उसने वाला नी दई त कइसे? वो तोर भई ल निकाल, काम न काज के दुश्मन अनाज के। सरी रांधे रथन तेल खा देथे, त खाही नहीं वो, कथे, हमर ब्लाउज ह ढीला हो जात हे इहाँ। एक जुआर खवई म हमन मरिच जबो। ओला निकाल, तब हमन रबो। का करे, वो तो माता मन के बस में, ददा मन ला बस में कर डारथे दाई मन। माता म पावर हे, देवता हार गे तब मइनसे नी हारबे। रेंगत रहय त ओकर भइया मन खड़े होके कहे लगे, भइया, अरे भोजन ल पाथस ते पाथस जी, कम से कम, अरे काम ल त कर दे कर। वो लइका कहे लगे, बड़े भइया, उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। जगत तो सपना हे गा, उसके लिए क्या कमाना। ओकर भइया मन के दिमाग खराब होगे गा, त हमन नौकर लगेन ते फोकट रे, अब बिना कमाए कोन तोला दे दिही? ओतकी कहत देरी रहिस हे, ओकर भौजी मन टप ले डेना धरिन अउ निकाल दिन, जाव दहा। जिहाँ तोला बिना कमाए भोजन मिलही, तिहीचे रबे, चल। कहिके डेना ल धर के निकाल दिन गा, कपाट ल दे दिन। लइका रोवत हे, तुमन दाई ददा अव जी, मैं कहाँ जाहूँ? कथे, जा, जा, जिहाँ तोला बिना भोजन मिलही कमाए, तिहीचे खाबे किहिस। वो लइका चौपाई म कथा सुने रहय ना, फेर सुरता करे लगे। एकरे सेती शंकर जी कहि दिस, भइया, ये जगत सपना हे कहिके। सग भइया भौजी मन मोला निकाल दिन, केवल भगवान अपना हे, अउ भगवान ल मैं अपन बनाहूँ कहिके वो लइका डेरोठी के पाँव परिस अउ रोवत रहय ते आंसू ल पोंछ लिस। मुही ल निकाल दिस, तेकर बर रो का करहूँ किहिस। ये दुनिया म मोर कोई नइ हे, केवल भगवान अपन हे कहिके भगवान खोजे बर वो लइका निकले लगे। नदिया के तीरे तीर जात हे ना, तो बड़े जान आश्रम में एक झन महात्मा रहय ते माला जाप करत अइसने, ये राम राम जपे के माला हे। वो साधु ल देखिस तब कहे लगे, बड़े जान मंदिर जी। वो लइका कथे, बा, इच भगवान के घर हे किहिस। अउ जाके वो महात्मा ल पाँव परिस, प्रणाम गुरु जी। कथे, खुश रह बेटा, कोन गाँव रथस? मोर गाँव वाँव नइ हे गा किहिस वो। त कइसे आय? ई भगवान के घर हे कहिके आय हँव बबा। महात्मा कहे लगे हे, हव, हे नी? हव बेटा, ई भगवान के घर हे। त के झन रथो इहाँ? कथे, अब्बड़ अकन संत मन हे जी। हव, त महूँ इकर रथेंव। त बेटा, इहाँ रबे त कुछ काम करे लागही। कहे लगे, काम करे लागही? कथे, हव। त मैं त कथा म सुने हँव गा, उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। जगत तो सपना हे महाराज, अउ उसके लिए क्या कमाना। वो डढ़ियारा के दिमाग खराब होगे ददा। वो महात्मा कथे, साधु अन ते मन ला कमाए लागथे। वो महात्मा कहे लगे, बेटा, अरे भले दूसरा बर झन कमाबे जी, भगवान बर तो कमाए लागही। इहाँ भोजन पाबे त भगवान के काम करबे, त भगवान बर लागही कमाए ला। हव, भगवान अपन हे कहत हस ना, हाँ, त अपन बर तो कमाएच ला लागही, भगवान के सेवा करे लागही। त त का बूता करहूं? महात्मा कथे, नानचन लइका हे, अब एला का बूता देंव? त दू चार ठन गऊ माता हे गा, हमर आश्रम में चरा देबे। वो लइका सोचे लग गे, गऊ माता हवे कथे, है नी? महात्मा कहे लगे, देख, त गाय चराय ल ते नी जाबे जी, भगवान ला अपन कहाथस त। लइका कहे लगे, ले गुरुजी चरा दूं। काबर? एमे मेहनत नी लागे, गरवा ल ढीलना हे, चरही, एको ठन हरही रही, तेला खड़पोरी पहिराना हे। रेंगत रेंगत बूता हे ददा। हव, महात्मा ल कथे, हव गुरुजी, चरा दूं गाय ला। त कतका लेबे? वो लइका कथे, मैं पइसा कौड़ी नी लेंव भई। त कइसे? अंग ढांपे बर कपड़ा अउ पेट भर भोजन किहिस। महात्मा खुश हो गे। अंधारी नौकर लगांव त वहां छे गाड़ा लागे ददा। अब ये तो बने कपड़ा, वो, नहीं, खाना कथे बने सस्ता मिलत हे। उसने सोचत हे, लइका कथे, फेर दे, मोर खुराक ह जादा हे किहिस वो। खुराक जादा हे कथे, हव, त कतका खाथस? एक जुआर में 2.5 किलो। महात्मा वो लइका ल देखे, ओकर पेट ल देखे गा, एक जुआर में 2.5 किलो, अउ दोनों जुआर करके बरोबर 5 किलो किहिस गा। महात्मा कथे, दू गाड़ा तेकर खवईच में निकल जाही ददा। अरे चल, चार गाड़ा बांची रही जा किहिस। लइका उकर पलंग खाल्हे म सुत गे, रात के भोजन पइस अउ 4 बजे त महात्मा मन सब नहाय ल चल दिन गा। सीताराम, राधे श्याम, ब्रह्म मुहूर्त। अउ लइका कभू 4 बजे नी उठे ते उठही जी, उठाय ल लग गे ओला। अरे उठ ना रे, अइसे कहे लइका बुट ले देखे, अंधियार, 4 बजे उठेच नहीं ते काला उठे। फेर सुत जाय चुरुमुटु हो। अरे उठ ना जी, नहाबे, त तुमन जाव ना गा नहाव, अभी बेर नी होय हे। अरे त गाय चराय ल जाबे त। लइका रटपटा कूद गे गा, सुनिंदर हा। का होगे गुरुजी? कथे, बेटा नहा खोर मुखारी दतोन कर, नाश्ता पानी करबे, गाय चराय ल जाबे, नहा खोर ले। अभी नहूं त मोला का फायदा? गाय चराय ल जाहूं ते ह। त कइसे? अरे गाय ह लद्दी म दउड़थे, बस्साथे तेती दउड़, त नहा डारे रहूं का फायदा? त कइसे करबे? हम मुखारी दतोन करबो, सोझ बाय चाहा पीबो, अउ हमर बर भात जोर दे हो, है नी? हम धर के जाएंगे, 12 बजे तहन वो नंदिया खड़ में खाएंगे किहिस वो। लइका कथे, ले ठीक हे भाई। मुखारी दतोन करके आइस, चाय पीस, ओतके जुआर रसोइया ल कथे, ए रसोइया। कथे, काय गुरुजी? ए लइका बर भात जोर दे किहिस गा। नानचन लइका, वो पतरी ल धर के गिस ददा, लइका घलोक चल दिस पीछू पीछू। वो भात ल हेरत रहय तेला कथे रसोइया ल, कइसे करत हस? कथे, भात हेरत। काकर बर? तोर बर। अतका मोर भुरची दक्षिणा नी होय बाबू किहिस वो। त कतका खाथस? 2.5 किलो। वो रंधइया वो लइका ल देखे अउ टीन ल देखे गा। हमन सब्बो झन बर 2.5 किलो रांधे हन। अब एके झन कहूं कथे त कई कामे धरबे? कथे, टीन सुद्धा जोर। टीन सुद्धा जोरहूं त हमन कइसे करबो? तुमन दिन भर आश्रम में रहू अउ रांध डारबे। मैं गाय चराय ल जाहूं, खाय ल थोरे आहूं ददा। हां, त टीन में भात हो गे, दाल ला लोटा म भर दे। कइसे करहूं? भात के बीच में कोचक दे किहिस वो। छलकही ते हा, है नी, भात में रसे रही, बांचही ते हा लोटा में रहे रही। रखिया बरी मुनगा जोर दिस, पताल के झोझो, पूरा व्यवस्था। अउ वो बड़े जान लुंगी रहय तेमे बांधिस, अउ लउठी म अरोइस अउ गाय चराय बर चले लग गे लइका। गाय चरात हे गा, जइसे 12 बजे तहन उकर नंदिया म नहा के मउहा रूख के खाल्हे म बइठे रहय, त उही मउहा रूख के पान ल टोरिस ददा। जठइस, एको कनी थोरे जी, 2.5 किलो खवइया हे। अउ रुकोइस, भात ल हेरिस, दाल ल हेरिस, साग ल हेरिस। त रात कन भोजन पाय रहय, त देखे रहय वो लइका का कि मंतर पढ़थे तहन परसाद बन जथे कहि। त वो मंतर का मंतर पढ़े तेला का जाने लइका। साधु मन मंतर पढ़ही भोजन पाय के, तो मन अलग पढ़थे। राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय, महिमा महाप्रसाद की, पावो प्रेम लगाय। ये साधु मन के मंतर हे। ब्राह्मण मन अउ मंतर पढ़थे, ओम नाभ्याम अभ्यंत शुचि, वो अब्बड़ लंबा हे, भात ह जुड़ा जाही। अरे हमन कहीं नहीं जानन ते कम से कम हे भगवान, अई नहीं अतका ल जानबे, हे लक्ष्मी नारायण के पांव पर ले खा। वो लइका कहे लग गे, कइसे करों भगवान, ओमन तो मंतर पढ़िस, त अपन मन से मंतर पढ़बो किहिस ओ लइका। तब भात ल कुढ़ोइस हे नेट 12 बजे, अउ लइका हाथ जोड़ के, वो साधु मंतर नी जाने, न वेद मंतर, ब्राह्मण मन के मंतर नी जाने, अपन मन से मंतर पढ़े लग गे। का कहत हे? मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। हाथ जोड़े हे, नेट 12 बजे, तब 12 बजे भगवान के भोग लगथे, 12 बजे। त सीता मैया अयोध्या म भोजन दे हे कोन ला? राम सरकार। है नी? रखिया बरी मुनगा, हे नी, रहेर दार, अथान चटनी, लिमऊ चटनी, पूरा व्यवस्था, छप्पन भोग राम सरकार बर। अउ सीता जी मुंह ढांके हे, अउ मुंह ढांक के भगवान भोजन करत तेल देखत अइसे धुकत हे। देखो, कभी भी कोनो ल भोजन दो, तब मांगे के जरूरत मत पड़े, तब ते सुवारी अस भई। सीता जी मुंह ढांके हे अउ मुंह ढांक के भोजन दे हे। देख, ये माता मन के भारतीय संस्कृति। अउ राम सरकार जइसे दार भात सान के जइसे खाहूं कहत पहिली कांवरा, ये लइका के पुकार पहुंच गे, दादा, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे भोजन को भोग लगाइए। ये बात हे, जइसे पुकारिस हे भगवान खाहूं कहत हे, वो दार भात ला छोड़ दिस दादा भगवान। अउ खड़े हो गे, सीता जी कथे, "आई, आई, कइसे नइ खाव दाई?" कथे, "नइ खांव, नेवता देथे उहां।" त एको कांवरा खा दे, हम ताना मुंह धर जमादार बोल कहा, "इहां खाहूं, उहां काला खाहूं?" घर में तो रोज खात रथन, आज भगत नेवता देथे। कहि भगवान उठ गे, सीता माता भोजन परसे रहय ते भोजन ल प्राप्त नइ करिस गा राम सरकार। दौड़े लगे भगवान जंगल करा। हे नी, वो लइका मंझनी मंझना 12 बजे बइठे हे, तेमे भात ल कुढ़ोय तेमे, हे नी, भगवान दौड़े लग गे ददा। राम सरकार आके बइठ गे बीच में भात, ये मंतर हो गे, कहि लइका बट ले आँखी ल उघारिस गा, आँखी ल उघारथे त आघू म भगवान हे। लइका कथे, "ते कोन अस जी?" किहिस ओ। वो थोरे भगवान ल जानत हे ददा। "ते कोन अस जी?" भगवान राम कथे, "त मिही तो राम अंव।" "राम हरस?" कथे, "हव।" "त काबर आय हस?" "अरे ते भात खाय बर बलाय हस यार।" "भात खाय बर आय हस?" कथे, "हव।" "त ये तो मोरे पुरतन हे भइया कि 2.5 किलो अपन बर लाने हे, दूसरा बर थोरे लाने हे।" भगवान राम कहे लग गे, "हमर घर के भात ल छोड़ के आय हन हम, अउ चल दे।" "त तहू खाबे?" कथे, "हव।" का करे, लइका उठिस अउ पतरी सिलत सिलत गुनगुनात हे लइका, कते डहर ले कोन आ गे हे अउ राम हरों कथे कहा। देखो, भगत के बस में रथे भगवान, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे, बड़े प्यार से मिलना सबसे तुम जग में इंसान रे, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। कब भगवान के दर्शन होही ना? हाँ, एकर सेती हमेशा आदमी सजग रहना चाहिए। कोई आदमी ल कड़ू भाषा मत बोल, कोन जनी काय तेल का जान। वो लइका आत्मा निर्मल रहय। रामायण में एक ठन अउ बताय हे, मन क्रम वचन से, अउ जतका तोर चतुराई हे, जतका ज्ञान हे, वो सब ल छोड़ देते। भगवान कर दीन बन जा, तेला भगवान प्राप्ति होथे कहे न। वो लइका साधु नइ होय, न ब्राह्मण नइ होय, न कोई वेद पाठन जाने, न रामायण पुराण जाने, केवल वो भाव से भगवान ल पुकारे हे ददा। भगवान आ गे, दे भात किहिस, अतका कन दीस गा, अउ दे, अतकी म पेट नइ भरे। आधा भात ल भगवान खा लिस, अउ खात पानी कहाँ हे? कथे, हमन डब्बा मब्बा म नइ लाने, नंदिया म पियत रह किहिस। देख, भगत ह भगवान ला नंदिया म पानी पियइस अउ चलते चलिस गा भगवान। अउ 2.5 किलो खवइया, अउ आधा ल खाबे त पेट भरही जी? लइका कथे, भगवान कते डहर ले आ गे अउ खा के चल दिस। अब मोर पेट नइ भरिस, कइसे करों? त वो रात के सुने रहय, आरती होथे, तहन भोजन देथे कहिके। वो 2 बजे गरवा ल ओइला दिस ओ। मंझनी मंझना साधु मन भोजन पा के आराम करत तेला उठाय, "ये बाबा, ये बाबा।" कथे, "काय रे?" "ले उनका आरती करो।" "2 बजे आरती होगा पागल, शाम के होगा आरती।" "ले आओ ना, अभी कर देव, का होही, का हे? काबर आरती होही तहन भात मिलथे कहिके कोन नेते रहय गा।" साधु मन घुसिया गे, "2 बजे आरती होगा, शाम के होगा आरती, 7 बजे। चल, सुबह अउ शाम आरती होथे, त मंझनी मंझना नइ करो?" कथे, "नइ करन।" "त आरती नइ करो त भात आवे नइ, सब ल राम खा के मान धो डारे न।" कथे, "का शाम के खाबे?" 2.5 किलो धर के गे, वो का जाने आधा ल ओ डहर जमा दे हे कहिके। वो लइका पानी वानी पी कठलई ददा। दूसरा दिन फेर भात धर के वो चले जात हे गइया चराय बर। वो लइका फेर दूसरा दिन नेट 12 बजे, दूसरा दिन के बात, फेर लइका पुकारिस गा भगवान ला, "मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए।" मेरे भोजन को भोग लगाइए। ये सब बात हे। कइसे पुकारिस त दूसरा दिन गर्मी लगे रहय ददा, वो सलघा बरा रांधे रहय मही में, अउ जइसे रांधे रहय त बरा ल धर के जइसे खाहूं कहत भगवान, ये लइका पुकार फेर पहुंच गे ददा, "मेरे राम आइए।" अइसे किहिस नी, वो बरा ल फेर मढ़ा दिस। सीता जी कथे, "वो दे, वो दे, फेर जात हस ते आ। हम रांधथन ते नी सुहाय तोला।" राम सरकार कथे, "नहीं वो, कभू कभू भगत मन बलाथे। हम नी जानन दाई, वो भगत हे धुन भगतिन हे तेला। हमू जाबो तोर संग में," किहिस गा। राम सरकार कथे, "कहाँ जाबे?" "उहाँ भोमरा जाथे, कांटा गड़थे ते ह।" "हम जाबो।" "हाँ त जाबे ते चल, वो कुड़हो दे रथे, जुड़ा जे।" कुड़होथे त चिल्लाथे बिचारा। अब का करे ददा, दू झन आगे। जानकी माता घलो आथे वो लइका के भोजन पाए बर। आके देखिन लइका मंतर पढ़त हे, "मेरे राम आइए।" त भात ल कुड़होय रहाय, त हवा में धुर्रा झपा गे जी, जंगल के बात हे। हवा चले ते धुर्रा चघ गे, माछी मन बइठत हे। कइसे? चांटी मन चढ़त हे ओमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चांटी मन चढ़ गे हे। वो भोजन ल देख के सीता माता के मन में, हाँ, दुख होगे गा, हे भगवान, मैं 56 भोग बनाथों, ते भोजन ल ए नी पात हे मन। सीता जी आके देखिस वो भोजन ल, खिन्नता होगे ओकर मन। अतका 56 व्यंजन बनाथों, तेला भगवान छोड़ दिस, अब ये धुर्रा माटी भात ल खाए ल आथे दई। अइसे कहिके मन में सोचत हे वो, त मन के बात ल भगवान जान डारिस, हे नी? अब बइठिस, बट ले आँखी ल उघार के देखथे दू झन। फेर आगे जी कथे, त तें त बलाय हस जी। अब ये कोन हे कथे, हमर घरवाली हे किहिस वो। त यहू ल दे ल लागी, तोर मन कहाँ हे? वो तो जानत हे ओकर मन ल भगत के। का करे, वो पतरी फेर सिलिस, अपन आथे त आथे अपन घरवाली लाने हे कहा। अब पतरी जठइस अउ दिस गा, ओकर मन में थोरे भई एमे धुर्रा चघ गे हे कहिके। आत्मा निर्मल हे। अउ जइसे भात दिस, राम सरकार सानिस अउ खाए लग गे। सीता जी के मन में, हाँ, दुविधा हे, हे भगवान, ये धुर्रा माटी, अब भगवान खाथे त नी खाबे? वहू खाइस। अउ जइसे खाइस हे, त कटरा म ले गोटी ल चाबिस ददा। राम सरकार कथे, "चना हे वो?" कथे, "वो तो बड़े चना हे।" तुरंत फल दे देथे भगवान। जइसे भोजन ल पाइस, भले अतकी चकन दिस, लेकिन सीता माता तृप्त होगे, "ये नाने चन लइका एक कनी दिस ते अब्बड़ सुहाइस दई, हमर रोज घीवे घी म रांधथन ते नी सुहाय। पानी वानी कथे नंदिया म पीबो, अई, हम अपन बाटल वाटल नी, चल नंदिया म पीबो, उहाँ जड़ी बूटी धोवा के आथे ते, कोरोना मोरोना सब भाग गे।" सीता माता जात जात राम सरकार ल कथे, "महाराज, कइसे काली नाश्ता नी बनाव?" "काबर वो?" कथे, "इहाँ त 12 बजे चिल्लाथे, इहाँ नी खाबो, काला कतक नाश्ता बनात रहिबो।" देख, राम सरकार बर नाश्ता बनना बंद, वो लइका के पेट नी भरे तेला नी जाने ददा, अपन पेट ल देखत हे, खड़े हे ते वो। अउ ओकर संग में ओकर घरवाली सीता जी, वो तो चिल्लाथे 12 बजे, वो कतक नाश्ता इहिंचे दमोरबोन किहिस वो। राम सरकार बर अयोध्या में नाश्ता बनना बंद, नहा खोर के सीता मैया देखत हे, एती 2 बजे गरवा ल ओइलाय अउ साधु मन ल कहाय गा, "ए लइका, लेन बबा आरती कर।" "2 बजे आरती होगा पागल, चल, भूख लागथे जी," कथे, "चाहा वाहा पी ले, सांझ के खा।" एक घांव खाय गा धमका झोंकाय, 2.5 किलो के भात, वो साधु मन वो लइका ल देखे, अब्बड़ खाथे। एक नींद होय रात ह, सुबह तीसरा दिन लइका गइया चराय बर फेर पहुंचत हे। अब 12 बजे तो भात ल कुड़होइस, फेर चिल्लाइस गा वो लइका, "मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए।" मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। ये मन नाश्ता नी बना हे, अयोध्या में राम सरकार माला जाप करत हे, सीता मैया देखत कतका जुआन चिल्लातिस दई, एके घांव चिल्लाइस ददा, "मेरे राम आइए।" सीता जी कथे, "हाँ, मिस कॉल आगे, चल," अइसे किहिस गा। जे चिल्लात हे नी सुनत हे, वो खवैया सुन डारिस सीता जी। "चल, चल, मिस कॉल आगे।" अउ चिल्ला डारिस, वो कथे, "चल, जुड़ा जथे दई, कुड़हो दे रथे ते।" अब ये दोनों झन निकलत ददा, लकर धकर राम सरकार अउ सीता मैया। अब ओती ले राम अउ जानकी जी आत हे, एती ले दू झन अउ जात रहय। कोन? लखन लाल अउ उर्मिला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब गीत पाँव परिस लखन लाल, "प्रणाम बड़े भैया, प्रणाम भाभी श्री।" यहू पाँव परिस, "पाँव परत दीदी," कहे। "अउ कहाँ जात हो यार, दू दिन होगे?" सीता जी कथे, "पिकनिक जात हन।" "अउ कहाँ जात?" "पिकनिक जात हो?" कथे, "हव।" "त रांधे गढ़े नी लागे?" "वो तो चुरा चुराय वाला हे रे, जाबे तहन देथे ते।" "अई तहूँ मन ला नी लगो दीदी?" "वो तो नंगत अकन रथे, चल ना।" अब चार झन होगे ददा, राम, लक्ष्मण, सीता जी अउ उर्मिला, दोनों बहिनी ए मन अउ दोनों भाई ए मन। अब ये लइका आँखी मूंदे हे, "मेरे राम आइए।" अब पहुंचिन गा, लइका बट ले आँखी ल उघार के देखथे त गनत हे, 1 2 3 4 कहत हे। हे भगवान, चार झन आगे, ये मन कोन ए जी? कथे, "ए मोर भाई ए, वो पार के भाई बोहोय।" "यहू मन ला दे ल लागही?" कथे, "हव," किहिस गा। का करे लइका उठिस, फेर पतरी सिलत। अपन मन आथे त आथे, अपन भाई बहू मन ला लाने हे। मढ़ाई गा, चार चार झन ला देना हे, एकर पेट नी भरे, दू तीन दिन होगे, त गुस्सा नी लागही जी? का करे, अतकी अतकी दिस हो गा। अब अतकी अकन लखन लाल ला दिस, लखन लाल कथे, "ई पिकनिक हे भइया," कहाथे हो, "ई पिकनिक हे?" अउ देखिस गा लइका गी घुसियार हे, उलट दिस, सबो ती का कोन बला हे तोला किस हो? वो राम ला बला हे ददा, लखन लाल ला थोरे बला हे। तोला कोन बला हे? सबो ती खादार कहिके, वो हड़िया सुद्धा छोड़ दिस ददा। त कोनो ल खाए बर दे हा, अउ सबो ती खादार कबे त खही जी ओ हा। लखन लाल कथे, "कहाँ कहाँ आ गेंव भगवान।" राम सरकार वो बात ल, "ले भइया, जतका देबे ततकी अकन दे जी," कि वो सट ले टीन ल तीर डारिस, अतका अकन दे रहिस तेमे अतका अकन ल अउ हेर दिस ओकर। लखन लाल कथे, "फोकट के हंव, अउ घाटा होगे," कहिके। लेकिन ओतकीच भोजन ल नी पा सकिस लखन लाल। हाँ? वो भगत दे हे ना, वो लखन लाल ओतकीच भोजन ल पाए नी सकिस। तृप्त होगे ददा, हे नी? अब तृप्त होइस तब राम सरकार कथे, "ले ना खा ना जी।" "कोन जनी भइया, खवाते नहीं हो तो सकबे नहीं करत हों मैं।" अउ त कहत रहे, अउ दे कहिके, ओला कइसे करते? का करे, अगल चिगल खइस, पानी वानी पीन जात जात उर्मिला ल कथे, "ए उर्मिला," कथे, "काय महाराज?" "काली नाश्ता मत बनाबे रे, काली खाहूं, नाश्ता करे रहेंव त नी सके हंव," कहत। अब ओकरो बर नाश्ता बन, लखन लाल बर। राम, लक्ष्मण, ये मन देखत हे, बहिनी जोरदार लागथे बहिनी, हमन तो दू दिन होगे, इंचे झपात हन, आत हन, खात हन। उर्मिला कथे, "भारी जोरदार लागिस दीदी, काली नाश्ता नी बनाव, हमन दमोरबोन काली," कहत। देख, अब लइका के पेट नी भरे तेला का जाने ददा। ये लइका चार चार झन ला दे रहा हे, फेर भात ला खइस, पेट नी भरिस गा, 2 बजे फेर ओ लइस, दूसरा साधु ल कहा, "ए बाबा, ए बाबा।" "काय रे?" "सुतन परन नी देस।" "ले उनका आरती करो।" "2 बजे आरती होगा पागल, चल।" "ले ना कर देव, का होही," कहाय। आत्मा निर्मल लइका आरती होथे, भात दिही कहिके कहाय। पानी वानी पी कठलाय, रात के एक जुआर खाय धमका के, एक नींद होय रात। एक घांव खाय, एक घांव सुते, बिहनिया उठे वो, कुकरू कू कहाय त उठे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उठे, फेर नाश्ता पानी करे, भात धरे, फेर जाय। एती चार झन देखत हे, कतका जुआर चिल्लही दई कही। लइका फेर चौथा दिन में फेर पुकारत हे भगवान ला, भात ला कुढ़ोई। वो तो ओकर नियम रहा, हाथ जोड़िस आँखी मूंद के फेर पुकारत हे चौथा दिन के बाद, "मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए।" मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। जइसे पुकारिस हे, उर्मिला कथे, "दीदी, चल, चल, चल," चिल्ला डारिस। अइसे कहि त रेंगत हे चारों झन, राम, लक्ष्मण, सीता, उर्मिला, एती चारों झन जात हे, त ओती चार झन अउ आत रहे ददा, भरत, मांडवी, शत्रुघ्न अउ श्रुतकीर्ति, ओती चार झन आत हे, एती चार झन जात। अउ बीच में गिस त भरत महाराज प्रणाम करिस राम ला, "प्रणाम बड़े भइया," कथे, "खुशी रह।" "कहाँ जात हो गा? दू तीन दिन होगे।" लखन लाल कथे, "पिकनिक जात हन, अउ कहाँ जात हन? भइया मन ला दू दिन होगे, काली ल हमू मन सफड़े हन जी।" "त पिकनिक जात हो, रांधे गढ़ नी लागे?" "वो तो चुरा चुराए वाला हे।" "त हमू मन ला नी लेगो?" "जाबे ते चल ना, तो नंगा ताकर रथे।" देख, आठ झन होगे ददा, चार झन रहे ते डबल, चारों बहिनी, चारों भइया, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, हे नी, सीता, मांडवी, उर्मिला, श्रुतकीर्ति। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब जइसे आठ झन आइस हे, लइका बट ले देखिस ददा, हे भगवान, ये तो होटल बंधा डारे हे ये मन। "ये मन कोन हे जी?" किहिस, लइका घुसिया गे। "ये मन कोन हे?" "यहू मन मोर भाई को।" "अउ के झन तोर भाई हे?" किहिस ओ लइका। "अउ तोर के झन भाई हे?" लइका, हे नी, सुनिस राम सरकार, "अउ नहीं, अतकी झन हन हमन, चारेच भाई हन। अउ ये मन चारों झन, हे नी।" हाँ, अइसे किहिस गा, "यहू मन ला देर लागही," कथे, "तोर मन कहाय।" का करे, लइका उठिस, पतरी सिलिस ददा, अपन मन आथे त आथे, मई पीला होटल बंधा डारे इहाँ, हमर पेट नी भरे कहि पतरी, अब अपन सन में नौ झन। अतकी अतकी दिस गा, शत्रुघ्न ल दिस अतकी अकन, शत्रुघ्न कथे, "ई पिकनिक हे, उसने झन कह, काली में धोखा खाएंव।" वो जतका देथे तेन खा भइया, उलद देथे वो। बड़ विचित्र हे, तोला कोन बला हे कही त खाबे ते भात। उसने जी कथे, "हव, काली में धोखा खा गे।" वो जतका देर तक ततकी म संतुष्ट रह किहिस ओ। अउ जइसे वो भोजन ल पाइस हे, 18 झन ल बांटिस, भात काला बांचही गा, अतका मतका बांटिस। अउ जइसे बांटिस, एक ठन आलू ल मढ़ा दिस ददा, एकरे सन चुचर चुचरी खावव नहीं हे। अपन बर लाने हो, कहाँ के भोजन, एक ठन आलू ल मढ़ा दिस। ओला वो देखे, ओला वो देखे, राम सरकार कहा, अउ खाव ना, कहाँ थलकुलिया भर साग पाबे। का करे, एक कांवरा खाए, वो आलू ल फेर चुचरे, फेर मढ़ाए। एके घांव खा देबे, ते तिर लड़े रह थोरे रबे वो। फेर चुचरे, फेर मढ़ाए, फेर खाए। वो भात ह सिरा गे, फेर वो आलू नी सिरात हे एक ठन। आखिरी में आलू ल खाइन, तृप्त हो गे ददा। अउ सुंदर जाए लगे। भरत महाराज कथे, "नाश्ता वास्ता मत बनाबे, वो इहिंचे खाबो।" देखो, लइका के जी करला गे। अतकी मतकी बांचिस गा, लइका के जी खिसिया गे। आज आरती वारती नी करही तो साधु मन ल कहाथे। गिस, "ये बाबा, ये बाबा," कथे, "काय रे?" "लेव ना आरती करो।" कथे, "पागल?" साहू लइका घुसिया रहा है, "तुमन पागल हो। रात दिन बिहनिया ले ठिनिन ठिनिन घंटी बजाथो, काला भोग लगाथो। अउ आज चार दिन हो गे, वो मन सब हमर भात ल खाथे।" कोन मन? "ई मंदिर में हे ते मन," कहाय गा वो लइका गा। चिल्लई तहन सब साधु सकला गे। "कोन तोर भात ल खाथे रे?" "ई मंदिर में हे ते मन।" "कोन मन, भगवान मन?" कथे, "हो।" "कइसे?" एक झन साधु कथे, "ए पगला ए बइहा, एकरे हाथ के भगवान भात खाही, मुखारी करथे धुन नी करे, नहाथे धुन नी नहाय तेला। हमन वहाँ 4 बजे उठ के चोवा चंदन लगात हन, वेद पाठन करत हन, घंटी शंख बजात हन, पू कहिके भोग लगात हन। आज ले लइची दाना ल भगवान ह नी खाए हे। चांटी चक जथे, फेर भगवान नी खाय, एकरे हाथ के भगवान भात खाही?" "खाथे। पहिली दिन एक झन आइस तहन, आज तो मैं पीला ओकर घरवाली मन सन आय रिहिसे। अब आरती करो कबे तो सान के करथो। चल पागल गतर के, तोरे हाथ के भगवान भात खाही।" अइसे किहिस गा, साधु मन डरवा दिन लइका रे। देखो, भगत ला दुनिया पागल समझथे, सबरी, सबरी ल पागल कहे साधु मन। एकरे बहारे ल भगवान हे यार, जेकर ल पाथे तेकर ल बहारथे, लेकिन सबरी कर भगवान लाना पड़ गे। तब गा, आजे आही, काली आही, संझा आही, बिहनिया आही, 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 मोर घर राम जरूर आही। आही, मोर घर राम जरूर आही। ओ, मोर घर राम जरूर आही। आही, मोर घर राम जरूर आही। बहारत बहारत जवानी से लेकर बुढ़ापा आगे, लेकिन वो है नी, भगवान के मार्ग ल बहारे बर नी छोड़िस। ओला आना पड़ गे भगवान ला, भगवान ला आना पड़ गे, तब भगत मन ला दुनिया पागल समझथे, "ए ह पगला ए," कहि धपका दिन गा, लइका रोवत जात हे, तब बड़े महात्मा रहे ते कथे, "बेटा, आ, आ, काबर रोवत हस?" "भूख लागत हे।" "त 2.5 किलो लेगे रहे का जी?" "खाथे।" "ओ मन?" "कोन मन?" "ओ मंदिर में हे ते मन।" "अउ काला भोग लगाथो, बिहनिया ले ठिनिन ठिनिन घंटी बजाथो?" महात्मा कहे लगे, "कोन खाथे भइया?" "ओ मंदिर में हे ते मन।" "कइसे?" "पहिली दिन गेंव महाराज, अउ भात ल कुढ़ोंव त तुमन मंतर पढ़थे, तइसने मोला नी आय।" "साधु मंतर, भोजन मंतर जी?" कथे, "हव।" "त कइसे कहे?" "अपन मन से मंतर पढ़ेंव।" "का कहे?" महात्मा ल बतात हे ओ, "मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए।" अइसने कहेंव महाराज। महात्मा कहे लगे, "बेटा, दुनिया में सबले मंतर, बड़े मंतर ये हरे। हमन कथन ते, राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय, महिमा महाप्रसाद की, पावो प्रेम लगाय।" वो खाय के मंतर हे। लेकिन तोर मंतर ह भगवान ल बलाय के मंतर हे। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। अइसने कहेंव गुरुजी, तहन एक झन आगे, कोन हे? राम किहिस, हाँ, खाइस अउ चल दिस। दूसरा दिन ओकर घरवाली लाने रिहिस, अब्बड़ सुंदर। ता कोन हे? हमर घरवाली किहिस, वहू खाइस जी? कथे हव। तीसरा दिन, तीसरा दिन कथे, हाँ, तीसरा दिन लखन लाल उर्मिला आगे, अइसे किहिस गा। हाँ, अउ आ तो आ मैं पिला रहिन हे, होटल बंधा डारे रहिन हे। नी बांचिस तेकरे सेती केहेंव, तब हम मोला गारी दीन हे साधु मन। कोन कोन आ रहिन? राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, अउ ओकर घरवाली मन, सीता जी, एक झन उर्मिला कथे, लखन लाल के घरवाली किहिस, ओ दूसरा दिन आ रहिस। आज दू झन नावा आइन हे। हाँ। श्रुतकीर्ति मांडवी मनाय रही। अइसे कही तब तो साधु के आंख में आंसू आ गे, हे भगवान, बेटा, तिही असली साधु अस रे, हमन ए दाढ़ी बढ़ाए हन ते फोकट। आज ले हमन वहा, है नी, ब्रह्मचर्य धारण करत हन, 4 बजे उठ के घंटी, चोवा, चंदन, लइची दाना ला आज ले हमर हाथ के नी खाए हे बेटा। अउ तोर हाथ से भगवान माता जी मन भोजन पई। ले काली नंगत ले, मैं नी लेगत रहंव, मोर बांटा ल खवाए के ठेका नी ले। त कइसे करबे? सोच बा, एक बोरी दार चाउर दुहूं किहिस ओ। त एक बोरी ल कह, त 2.5 किलो त मोरे गा। 2.5 किलो मोरे, है नी, बाकी ल ओमन खाही। एक बोरी दार चाउर धरिस है नी, कांवर में, अब एक दार साग भाजी, तेल, नून अउ धर के गीस गा। साधु कथे, "एला कइसे करही जी, खाही?" अउ एक बोरी लार कथे, "तोर बाप के का जात हे, कमात तो हे बेचारा।" अउ लेगिस, अउ दार चाउर ल मढ़ा दिस, त आन दिन 12 बजे चूर जाय रहय तब पुकारे। आज तो चूरे नहीं, अब 12 बजे बलाहूं, तब 12 बजे आही, रांधही गढ़ही 2 बज जाही। त भूख मुंह लागही त कइसे करों? आज 10 बजे चिल्लाना हे किहिस ओ लइका। एमन नहात खोरत हे ददा, ए पतरी ल सील के जठइस, भात तो चूरे नहीं हे, बोरी बोरी माढ़े हे चाउर। अउ 10 बजे चिल्लाइस हे, "मेरे राम आइए, भगवान आइए।" उर्मिला कथे, "ए दीदी, ए दीदी, कइसे?" अरे वो तो चिल्ला, अरे त 12 त नी बजे, कुढ़ो दे रथे बहिनी, चल। अरे त हम तो मुंह नी कोरेन, खोपर पार ले आबे, तहन कोरत रबे बहिनी, आराम से मंझनिया भर खा लेथन आज संझ के रेहे बला। जाके निकलत रहय गा चारों भइया, चारों बहिनी, तब बीच में वो गदा वाला ददा खड़े हे। बजरंग बली, बजरंग बली, काली काली मना। हनुमान जी प्रणाम करिस, "प्रणाम प्रभु।" कथे, "कहाँ जात हो गा? तीन-चार दिन होगे।" भरत कथे, "पिकनिक जात हन।" "त इहाँ नी रांधे हो जी?" कथे, "हाँ।" "त मैं काला कहंव, जाबे ते चल ना।" नौ झन होगे ददा। अबे आंखी मूंदे हे, "मेरे राम आइए।" त एक धार आंखी ल उघारे अइसे। कइसे नी आए हे ददा? वो तो हनुमान जी रोके हे काला। फेर मूंदिस त फेर अइस, फेर उघारिस। "हाँ, आव, आव, आज खाहू" कहा। त चूरे नहीं। राम सरकार अइस अउ कथे, "ले बाबू चल पतरी, आज पतरी वतरी कोई रोल नहीं हे।" "कइसे जी?" कथे, "सोज बाय दार चाउर हवे, रांधो, अउ महूं ल देव" किहिस गा। राम सरकार कथे, "एकरे सेती 10 बज्जी गाड़ी कूदे हे ददा।" अब गोठियात गोठियात वो बजरंग बली ल देख डारिस गदा वाला, वो नावा हे। लइका कथे, "वो कोन हे जी?" "अरे उही बजरंग बली हे।" अइसे किहिस तब तो लइका चल दिस गा, पांव परिस, "जय बजरंग बली" कहि। हाँ, अउ तीर में चल दिस कथे, "तिही डोंगरी ल उठाए रहे गा?" कहात। कथा म सुने हे लइका। "तिही डोंगरी ल उठाए रहे?" हनुमान जी कथे, "हव भइया।" "त ओतका बड़ डोंगरी ल काबर उठा दे?" "नहीं जी, सजीवन, त बूटी चले नी लानते, ओतका बड़ डोंगरी ल लाने के का जरूरत?" हनुमान जी कहा, "लइका बड़ा प्रश्न उत्तर वाला हे। अरे उहाँ अउ जड़ी बूटी रिहिस भइया, वो जड़ी चले लानते त लखन लाल जीतिस। अउ हमर भारतवर्ष में आयुर्वेद के ज्ञान कइसे होतिस, दूसरा दवाई कइसे मिलतिस? एकर सेती डोंगरी ल लान दे।" "हाँ, ओकरे सेती हे।" कथे, "हव।" "त ओतका बड़ डोंगरी ल लान दे?" कथे, "हाँ।" "त जा पथरा लानबे" किहिस गा। हनुमान जी कथे, "काबर?" "अरे चूल्हा बनाए बर" किहिस। हनुमान जी कथे, "ई पिकनिक हे जी?" कथे, "त फोकट में तो चूरही त खाबे जी।" हनुमान जी ल कहि दिस, "वो पथरा लान" कहि। हनुमान जी कथे, "चूल्हा बनाए के हमर जिम्मेदारी।" हनुमान जी बड़े बड़े पथरा लान के चूल्हा बनाथे, है नी? शत्रुघ्न कथे, "एमे जतका लकड़ी लागही तेल मैं लानहूं, खाए के नहीं हे त व्यवस्था करबे त तो खाबे।" है नी, नाश्ता त बनेच नहीं हे अयोध्या में। का करे? भगत ह भगवान मन ला काम में लगा दिस जी, पावर हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शत्रुघ्न, मांडवी, श्रुतकीर्ति कथे, "दार चाउर ये साग भाजी ल हमन अमनिया करत हन, एती फुनत फानत।" बांच गे तीन झन, राम, लक्ष्मण अउ सीता। राम सरकार कथे लइका ला, "मोर से रंधई गढ़ई नी जमे भइया" कहाथे वो। ओतका दिन ले खाए हे कुरर कुरर के। भगवान कहे लग गे, "रंधई गढ़ई मोर से नी जमे।" भगवान ल कोन रांध कही जी, खाए वाला हरे वो। लखन लाल ल देखिस, लखन लाल कथे, "मैं रांधे बर रांधथों गा, फेर चुरचुर हो जाथे मोर से" किहिस। "काबर मोर नेत के डारथों, अब तुमन नी खाहू त का काम के?" वहू बोचक गे। बांच गे कोन? सीता जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सीता ल कथे, "सीता, तिही भोजन ल का मैं बनाबो दई? एक झन चूल्हा बनात हे, एक झन लकड़ी लानत हे, एमन दार चाउर निमारत हे, अउ तीन कढ़ाई कहीं नहीं, कइसे करबे वो?" भगत ह ओ दिन ले हमन ल भोजन करा हे। आज हमर धर्म हे कि भगत ल भोजन कराना हे। का करे सीता जी, अइसे करिस ददा हाथ ला, एक दो त्री, 50 डुमरी कही कइसे? ओ अपने अपन कढ़ाई आगे ददा, अउ साग भुंजात हे, अपने अपन तेल भरा हे, एती बेलाय, सल के जाय, फक ले फूल जाय। पूड़ी रोटी हे, सोडा मोडा डारे के कोई जरूरत नहीं। बड़े बड़े बरा, अतकी बबा नहीं, लीटर रही, हाफ बड़ बड़। से अमृत के समान खीर। हाँ, लइका के पतरी बना डारे रहय। ला नोनी वो, भूख लागत हे। अई त इंकरो मन बर पतरी, रोज सिले के ठेका नइ ले हों, सिल डारों किहिस। हनुमान जी चघिस, पान टोरिस, उही पतरी सिलिस। एती बइठे हे, लइका कर पोरसिस कथे, सब्बो ल पोरसों, मैं नइ देखत रहंव। सब्बो ल पोरसिन गा। बरा, सोहारी, दार, भात, सब। एती भगवान डहर दाना नइ रेंगे। अब ए लइका फेर शुरू करत रहय, मेरे, अहाँ नइ कहंव, फेर बांटा होही। तो चूरे हे खाही कहिके, जइसे जमाय ल धरिस हे, सीता जी कथे, बाबू, भगवान मन ला ओतका दिन ले तुमन खाय त एको दिन अगरे हो मोला? खाव अउ भाग जाव, मरे चाहे सरे के हे सही। अब आज तो दार चाउर हावे, हमर दार चाउर। अरे पोरसो न ददा, मोला काबर खाय बर रोकत हो किहिस ओ। भगवान कथे, ले खा भइया, वो तो खाय शुरू, 2.5 किलो खवइया, जइसे खाइस अउ नान पोरसो ना दाई, अइसे किहिस। भगवान खात रहय, अपन में के कौंरा ओला दे दिस गा, जइसे ओला खाइस हे, अरे एक सीता म तीन लोक 14 भुवन तृप्त होगे जी। द्रौपदी भोग लगाइस नहीं भगवान ला, तीन लोक 14 भुवन तृप्त होगे। त वो भगवान एक कौंरा दिही राम सरकार, लइका के दरिद्री नइ मेटही। बस दाई, बस होगे, पूर्ण होगे, महापूरा। एला देखत रहय साधु मन, साधु मन के आंख में आंसू आगे हे, भगवान, इही असली साधु। बेटा, आज ले तिही महंत बनबे। वो लइका कथे, मैं साधु आधु नइ बनों, मोला त अइसने भगवान मिल गे, अउ दाढ़ी बढ़ा का करहूं। उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजना जगत सब सपना। ए शंकर जी कहे हे, अउ रामायण के एक ठन चौपाई सुन के वो लइका जीवन में अमल करिस, उतारिस नी, त राम सरकार के दर्शन मिल गे। अरे भगवान के भोजन हे नी, ओकर हाथ से भगवान भोजन पइस। कहने के मतलब ये हे, कथा सुनथो ना, ओला जीवन में उतारो दाई ददा। हे ना, ये रामचरित मानस दर्पण हे, रामचरित हे नी, दर्पण में देखबे तोर चेहरा दिखही, अउ रामायण ला देखबे ना, त तोर चरित्र दिखही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय।